వీడియోస్ కి స్వాగతం ఓం శివాయ విష్ణు రూపాయ శివరూపాయ విష్ణవే నమ మా ఛానల్ విడుదల చేసే అన్ని వీడియోల నోటిఫికేషన్ మీకు రావాలంటే మా ఛానల్ కి సబ్స్క్రైబ్ చేసి బెల్ ఐకాన్ క్లిక్ చేయండి భూచోరక హర పుణ్యమతే శ్రీ మహావిష్ణువు హిరణ్యాక్షుని సంహరించి భూమిని ఉద్ధరించి వేదములను కాపాడటం జరుగుతుంది అటువంటి స్వామిని మనం ప్రతిరోజు ప్రార్థిస్తే అన్ని శుభాలు కలుగుతాయి భూమిని కాపాడాడు కాబట్టి స్వామిని భూవరాహస్వామి అని కూడా అంటారు ఇల్లు కట్టుకోవాలనే కోరిక ప్రతి ఒక్కరికీ ఉంటుంది కానీ అనేక కారణాల చేత సొంత ఇంటి కల కొన్నిసార్లు కుదరకపోవచ్చు సొంత ఇల్లు ఒక్కటే కాదు స్థలాలు భూములు ఇల్లు కొనాలన్నా అమ్మాలన్నా అడ్డంకులు తొలగటానికి ప్రతిరోజు ఈ స్తోత్రాన్ని చదువుకుంటే అన్ని అడ్డంకులు తొలగిపోయి ఇల్లు భూములు సంపాదించుకోవచ్చు ఇప్పుడు మనం ఈ స్తోత్రాన్ని పఠిద్దాం ఓం జితం జితం తేజితజ్ఞభావనా త్రయీం తనుం స్వాం పరిధున్వతే నమ్రోమగర్తుళ్యురధ్వరా तस्मै न महकारणसूकरायते रूपम् तवै तन्ननु दुष्कृतात्मनाम् दुर्दर्शनम् देव यध्वरात्मकम् चन्धांसि यस्य त्वचि बर्हिरोमा स्वाज्यम् दृशि त्वङ्घ्रिषु चातुर्होत्रम् सृप्तुण्ड आसीत्स्रुवैश नाशयो रिडोदरे चमसाः कर्णरन्ध्रे प्रासित्रमास्ये ग्रसने ग्रहास्तुते यच्छर्वणम् भगवन्न ते भगवन्नग्निहोत्रम् दीक्षानुजन्मोपसदः शिरोधरम् त्वम् प्रायणीयो दयनीयदंष्ट्रः जिह्वा प्रवर्ग्यस्तव शीर्षकम् क्रतोः सभ्यावसध्यम् चितयो सवोहिते सोमस्तु रेतः सवनान्यवस्थितीः संस्ताविभेदास्तव देवधातवः सत्राणि सर्वाणि शरीरसन्धि म् सर्वयज्ञक्रतुरिष्टिबन्धनः नमो नमस्तेऽखिलयन्त्र देवता द्रव्याय सर्वक्रतवे क्रियात्मने वैराग्यभक्त्यात्मजयानुभावित भक्त्यात्मजयानुभावित ज्ञानाय विद्यागुरवे नमो नमः दंस्राग्रकोट्या भगवंस्त्वया धृता विराजते भूधर भूस्व भूधरा यथा दता धृता मतङ्गजेन्द्रस्य स पत्रपद्मिनी त्रयीमयम् रूपमिदम् च सौकरम् भूमण्डलेनाथ तदा धृतेन ते चकास्ति शृङ्खोढघनेन भूयसा कुलाचलेन्द्रस्य यथैव विभ्रमः संस्थापयैनाम् जगताम् सतस्तुषाम् लोकाय पत्नीमसि मातरम् पिता विधेम चास्त्यै नमसा सहत्वया यस्यां स्व तेजोऽग्निवारणावधाः क श्रद्धधीतान्यस्तमस्तव प्रभो रसाङ्गतायाभुवबुद्धिबर्हनम् न विस्मयोऽसौ त्वयि विश्वविस्मये व्योमाय एदम् ससृजेति विस्मयम् विधुन्वता वेदमयम् निजम् वपुर्जनस्तपः सत्यनिवासिनो वयम् सटासिकोद्धूत ृज्यमाना भृशमीश पाविताः सवैवते यः कर्मयोग मोहितम् इति श्रीमद्भागवते महापुराणे तृतीयस्कन्धे भूवराहस्तोत्रम् सम्पूर्णम् प्रतिरोजु ई भूवराहस्तोत्रम् चवटं वल्ल లేదా వినడం వల్ల ఇళ్ళు భూములు కొనేటప్పుడు వచ్చే అడ్డంకులన్నీ తొలగిపోతాయి స్థిరాస్తి వ్యవహారాలు ఫలిస్తాయి మీకు ఈ వీడియో నచ్చినట్లయితే మరిన్ని వీడియోలకై మా ఛానల్ డైలీ తెలుగు వీడియోస్కి సబ్స్క్రైబ్ చేసి బెల్ ఐకాన్ క్లిక్ చేయండి దీనివల్ల మేము విడుదల చేసే అన్ని వీడియోల నోటిఫికేషన్ మీకు వస్తుంది మేము ఈ మధ్యనే విడుదల చేసిన దుర్గా సప్తశ్లోకి స్తోత్రం వీడియోను కూడా చూడండి మరొక వీడియోలో మరికొన్ని ఆసక్తికరమైన విషయాల గురించి తెలుసుకుందాం Thanks for watching.